हम सब पर राउर में हम से अइनी हा। माई दीह दियन हम सब पर राउर में हम से अइनी हा। हाथ में लेके पूजा के थार, हाथ में लेके पूजा के थार, माई लाल लाल चुंदरी उठाई बह। माई दीह दियन हम सब पर राउर में हम से अइनी हा। माई दीह दियन हम सब पर राउर में हम से अइनी हा। हाथ में लेके पूजा के थार, हाथ में लेके पूजा के थार, माई लाल लाल चुंदरी उठाई बह। माई दीह दियन हम सब पर राउर में हम से अइनी हा। गरबा माई के लागे लाल लाल मुटुकबा बारे लहक दहार हो। माई के मेहमा बारे ये सखी बारे या परम्पार हो, बारे या परम्पार। माई के लागे लाल लाल मुटुकबा बारे लहक दहार हो। माई के मेहमा बारे ये सखी बारे या परम्पार हो। एही से ओइनी ह दर्शन करे, एही से ओइनी ह दर्शन कर, माई हम पे धियान दिहा हो। माई दीह दियन हम सब पर राउर में हम से अइनी हा। माइया बेहली साल में एक बेर कृपा करिए जरूर हो। माई के आगे जे भी जाएला देवेली झोली भर हो, देवेली झोली भर हो। माइया बेहली साल में एक बेर कृपा करिए जरूर हो। माई के आगे जे भी जाएला देवेली झोली भर हो। माई तबारे धान हो, माई तबारे धान हो, कृपा के हम अइनी हा। माई दीह दियन हम सब पर राउर में हम से अइनी हा। गरबा presented by Riya Recording Studio, Khagariya। राइटर सोचत रहेले हरदम मनीषा पांडे के साथ हो। बम बम बिहारी तू खुदे कह, राम बाबू हबे साथ हो, राम बाबू हबे साथ हो। राइटर सोचत रहेले हरदम मनीषा पांडे के साथ हो। बम बम बिहारी तू खुदे कह, राम बाबू हबे साथ हो। माई के दर्शन करे जाइले, माई के दर्शन करे जाइले, माई हम पे कृपा दिहा हो। माई दीह दियन हम सब पर राउर में हम से अइनी हा। माई दीह दियन हम सब पर राउर में हम से अइनी हा। हाथ में लेके पूजा के थार, हाथ में लेके पूजा के थार, माई लाल लाल चुंदरी उठाई बह। माई दीह दियन हम सब पर राउर में